भैया लोग बवाल हो गईल बा। पुरान लड़ाई नयका मोड़ ले बा। भोजपुरी इंडस्ट्री में सबसे बड़का कंट्रोवर्सी हो गईल बा। भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह पर अब तक के सबसे बड़का हमला हो गईल बा। अब बोलने के बा ये जान ले बा तो माथा पकड़ ले बा। भैया लोग आज हमनी के ये नया बवाल के पूरा हाल बताएं। ये बवाल के हिस्ट्री ज्योग्राफी सब बताएं, लेकिन पहले ये वीडियो देख ली। चंद लोगों को पीछे कीड़ा काट रहा है। मैं चाहती हूँ सुनो, अगर इतना बल रखते हो सामने आओ, कलेजा लेके आई हूँ मैं। हल्के में नहीं लेना अक्षरा सिंह को भैया। ऐसे ही शेरनी का नाम गड़गड़ा नहीं रही हो। इधर आओ, सामने आओ, सामने। पीछे से तो कुत्ते भौंक के निकल जाते हैं, तो तुम्हारी गिनती कुत्तों में ही करूंगी मैं। चलो देखा तानी कि अक्षरा सिंह कितना खिसियले बाणी, अपना के शेरनी कहत बाणी। और ओकरा बाद तो ऐसन बोलनी कि बवाल हो गईल। केकरा पर अक्षरा सिंह इतना खिसियले बाणी, केकरा पर इ तगड़ा अटैक कैले बाणी, उस सब के राज आज देसीला पर खुली। तब पहले ये वीडियो के असली कहानी जान ली। ये वीडियो बाटे आरा के बखोरापुर गांव के, जहां हिंदू नव वर्ष के प्रोग्राम में अक्षरा सिंह परफॉर्म कर ले पहुंचली। आरा जिला के शेर के ह ई त दुनिया जानबे करेला। आरा जिला के शेर हवन पवन सिंह। फिर कबा अक्षरा सिंह स्टेज पर रहली और सामने आ गईलन पवन सिंह स्टार के समर्थक। कहल जाला अक्षरा सिंह के फैन लोग कुछ कमेंट कर देलस। फिर कबा आरा में अक्षरा सिंह के पारा चढ़ गई, एकदम भड़क गईली। अब पवन सिंह के फैन लोग के कुत्ता बोल देली। लोग कहता कि भले ही अक्षरा सिंह पवन सिंह के फैन लोग पर खींच निकलनी, लेकिन टारगेट पवन सिंह रहलन। से तो कुत्ते भौंक के निकल जाते हैं, तो तुम्हारी गिनती कुत्तों में ही करूंगी मैं। चलो अक्षरा सिंह के बवाली वीडियो से पूरा सोशल मीडिया हिल गई बा। अक्षरा सिंह के खींच देखी, दोसर सिंगर गाना गात रहलन, लेकिन माइक पकड़ के बोलनी हम तुम्हें कुत्ता समझते हैं। दम है तो ए बात से साफ बा कि अक्षरा सिंह पवन सिंह के समर्थक लोग पर एकदम बरस पड़नी और एक के जरिए अपना गुस्सा पवन सिंह पर निकाल देली। से तो कुत्ते भौंक के निकल जाते हैं, तो तुम्हारी गिनती कुत्तों में ही करूंगी मैं। चलो देसीला टीम ई बात के पता लगौले बा कि आखिर पवन सिंह के फैन लोग अक्षरा सिंह के प्रोग्राम के दौरान का नारा लगावत रहलन। तब पता लगल बा कि कुछ लोग पवन सिंह के सपोर्ट में नारा लगावत रहलन, यानी पवन सिंह के फैन लोग अक्षरा सिंह के सामने पवन सिंह के खाली नाम ले रहलन। लेकिन यही बात पे अक्षरा सिंह खिसिया गईली। पवन सिंह के कोनो फैन अक्षरा सिंह के खिलाफ कुछ ना बोले रहलन, खाली पवन सिंह के नाम ले रहलन। इतना में अक्षरा बवाल काट देली। सोच ली ये मामला कहाँ ले पहुंचल बा। अक्षरा सिंह के दिल में पवन सिंह खातिर कितना नफरत बा। अब सवाल ई बा कि आखिर अक्षरा सिंह पवन सिंह से इतना नफरत काहे करली। ये जाने खातिर ये दोनों जना के कहानी के शुरुआत में जाए के पड़ी। तब भैया लोग जैसा रंगुआ लोग जाने ला कि अक्षरा सिंह और पवन सिंह दोनों जना भोजपुरी के दूगो बड़का सुपरस्टार बढ़न। दोनों जना एक साथ कई गो सुपरहिट फिल्म में काम कैले बा लोग, जैसे कि सत्या, असैया सुपरस्टार। ऑन स्क्रीन उनकर केमिस्ट्री देख के लोग पागल हो जाते रहे। लेकिन इहे बीच धीरे धीरे खबर इहो फैले लगल कि इनकर जोड़ी खाली स्क्रीन तक सीमित नहीं थे, बल्कि रियल लाइफ में भी ये दोनों जना एक दूसरे के करीब आ गए बढ़े। पिछला साल एगो पॉडकास्ट में अक्षरा खुल के कहले रहली कि वो पवन सिंह से बहुत प्यार करत रहली। अक्षरा सिंह कहले रहली कि पवन सिंह के घर वो रोज आ जात रहली और सोचत रहली कि पवन सिंह उनकर जिंदगी के सच्चा प्यार बढ़न। लेकिन भैया लोग लव स्टोरी में तनी मनी तो दिक्कत अइबे करेला। अक्षरा के ये प्यार में बहुत दर्द मिलल, काहे कि पवन सिंह अपना पावर अक्षरा सिंह पर दिखावे शुरू कर दिलन। कहल जाला कि अक्षरा के लाइफ के पूरा कंट्रोल रहे पवन सिंह के हाथ में। तब भइल का कि अक्षरा और पवन के रिश्ता में दरार आ गई। और ई तब आइल जब इनकर ब्रेकअप के खबर दुनिया के सामने आयल। ब्रेकअप के बाद अक्षरा सिंह कई गो बड़का आरोप लगैली। अक्षरा के कहनाम रहे कि पवन उनकर जिंदगी में बहुत कंट्रोलिंग रहलन और उनकरा पर इमोशनल टॉर्चर करत रहलन।
ए बात से भोजपुरी इंडस्ट्री में हंगामा मच गई रहे। तो दूसरा ओर पवन सिंह कुछ ना बोलन, एकदम चुप रहलन। पिछला साल पवन सिंह ए पर पहला बार कुछ कहलन। पवन सिंह कहलन कि हम कभी किसी से आई लव यू कहे ही नहीं, अगर रहना है तो इज्जत से रहो वरना नमस्ते करो। पवन के जवाब से साफ बा कि वो अक्षरा के इल्जाम से सहमत ना रहलन। लेकिन भाई लोग, पवन सिंह के पर्सनल लाइफ में इहे एगो खाली कंट्रोवर्सी नहीं थे। उनकर पहला पत्नी नीलम के सुसाइड, दूसरका पत्नी ज्योति से तलाक और ओकरा बाद अक्षरा सिंह के साथ उनकर ब्रेकअप। इस सब के वजह से पवन हमेशा चर्चा में रहलन। लेकिन पवन सिंह तो पवन सिंह हवन, भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार, अभियो बड़ा पावर बा। अक्षरा सिंह के साथ ये कंट्रोवर्सी में एगो नया ट्विस्ट आ गई बा। भोजपुरी एक्ट्रेस रानी चटर्जी पवन सिंह के सपोर्ट में एकदम से सामने आ गई बाड़ी। रानी कहले बाड़ी कि पवन सिंह के अंदर बहुत दर्द बा, जे लोग उनकरा के बदनाम करता उ लोग के जवाब देवे के चाहिए। रानी के बयान से साफ बा कि वो पवन सिंह के साइड लेत बाड़ी। रानी के मुताबिक पवन सिंह के जिंदगी में जो कुछ भी हो रहा बा ओकरा पीछे बहुत दर्द छुपल बा। लेकिन सवाल बा कि अक्षरा और पवन के बीच सुलह हो पाई, काहे तकरार के अंत होई। त देसीला के साथी लोग, अक्षरा सिंह और पवन सिंह के रिश्ता के ई कहानी में प्यार, तकरार और दरार सब बा। रघुआ लोग के का लगाता कि का अक्षरा सही बाड़ी या पवन सिंह? और रानी चटर्जी के सपोर्ट से क्या कुछ फर्क पड़ी? कमेंट में जरूर बताएं। अगर वीडियो पसंद आई तो लाइक ठोक दी। दुनिया के पहला ओरिजिनल भोजपुरी चैनल देसीला के सब्सक्राइब करें और बेल आइकन दबा दी ताकि हमनी के साथ बनल रहे, हमनी के रिश्ता टिकल रहे। कबो हमनी के रिश्ता में अक्षरा और पवन वाला बवाल ना होके, यही से सब्सक्राइब करें और रिश्ता मजबूत कर लें। जय हो भोजपुरी, जय हो देसीला।